यलया बालकुमारी जात्रा संरक्षण समितिया ग्वसालय् बालकुमारी खः जात्रा सम्बन्धी वृत्तचित्रया न्हापांगु प्रदर्शनी जूगु दु। यलय् घोडे जात्रा अर्थात् सल याः खुन्हु चामुण्डा माई व बालकुमारी द्यःया खः जात्रा यानाः त्वाःत्वालय् चाःहिकाः खःयात नापलाकेगु चलन दु। थौं थ्व श्रावण 3 गते, 82 साल श्रावण 3 गते शनिबार, थ्व बालकुमारी संरक्षण समिति संयोजक टोली नेवाः प्रोडक्सन टिम नाप चाहिँ सल्लाह यानाः, प्लस डकुमेन्ट्री लागि ललितपुर 7 नम्बर वडा कार्यालय डकुमेन्ट्री दयेकूगु जुल। साथै थ्व डकुमेन्ट्री दयेके सिधये धुंकाः चाहिँ थ्व डकुमेन्ट्री निःशुल्क प्रदर्शन याइगु जुल थौं झीसं। थ्व निःशुल्क प्रदर्शनया क्रमय् चाहिँ नि, आर्थिक खर्च मालेगुलिं चाहिँ नि विभिन्न संस्था व्यक्तित्वपिन्सं चाहिँ झीत भतिभति आर्थिक ग्वाहालि याःगु नं दु। वय्कःपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। थ्व श्रावण 3 गते थौं न्हापांगु निःशुल्क प्रदर्शन जुल। थ्व लिपा नं निःशुल्क हे जुइ खः। लिपा युट्युबय् नं वइ, टिभी मार्फत नं प्रसारण जुइ फु। अथे झीसं डकुमेन्ट्री दयेकूगु कारण चाहिँ झी मूर्त अमूर्त कला, झी नेवाःतय्सं चाहिँ संरक्षण याना वयाच्वंगु चिजत चाहिँ अझ प्रवर्धन यानाः बांलाका वनेगु कथं चाहिँ झीसं थ्व कार्यक्रम याइगु जुल। साथै थ्व ज्यापु समाजय् नं झीत विशेष सहयोग वःगु दु थ्व प्रदर्शन यायेगु लागि। अले साथै थ्व बालकुमारी मन्दिर संरक्षण समिति, त्यागल टोल सुधार समिति, थ्व बालकुमारी देगः जुन थ्व जात्रा यायेगु देगः रेखदेख यानादीपिं जुल, वय्कःपिन्त नं यक्व यक्व धन्यवाद। थ्व निःशुल्क कार्यक्रम चाहिँ थौं 44 त्वाःया नायः भाजुपिं, वडा नम्बर 6, 7, 8, 9, 10, 12, 11, 17 र 5 नं वय्कःपिन्त नं निमन्त्रणा बियादीगु जुल। साथै ललितपुर महानगरपालिकाया संस्कृति पर्यटन उद्योग समिति सदस्य सचिव ज्ञानेन्द्र प्रभात श्रेष्ठजुत नं निमन्त्रणा यानादीगु जुल। औपचारिक कार्यक्रम झी सिधयाः चाहिँ झी थ्व बालकुमारी जात्राया पति आः थ्व प्रदर्शन जुयाच्वंगु दु। प्रदर्शन यानाः चाहिँ निःशुल्क क्यनाः झीसं कार्यक्रम सिधयेकाः समयभोजन यायेगु कार्यक्रम नं याइगु जुल। परम्परा कथं मंगलबजार लागाय् थ्यंकि निम्ह द्यःतय्त नापलाकाः थःथःगु छेँय् लित यंकीगु याइसा तःदँ तक थ्व जात्रा दिनाच्वंगुलिं छुं दँ न्ह्यःनिसें नियमित रूपय् सञ्चालन जूगु खः।